प्रणाम भोजपुरिया सब भोजपुरिया दर्शक लोग के स्वागत बा बीएफसी रिएक्शन एंड ब्लॉग चैनल के माध्यम से। आशा करता नहीं कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा। हम जीजी तिवारी जी आप लोग के बीच में हाजिर बानी एक बार फिर से लेके एक और बवाल रिएक्शन। जौन की पवन सिंह के आजकल तो गाना भी कम आ रहा बा, कोनो वीडियो उडियो आवत बाना से सोचनी है कि वो पवन सिंह के बहुत पहले एगो गाना आई रहे, एगो भैया हमारे से डिमांड कैले रहन कहलू कि लइका बानी। बहुत जबरदस्त ई गाना रहे, आता ना ई गाना बाजल है बारात में डांस में जब ये गाना रिलीज भरे और ऑडियो आई रहे, कमाल के गाना रहे। तो मैं देख लिया जाओ आखिर वीडियो में का शानदार डांस बा, का में कुछ नया बाटे हमू देखले नहीं की देखले, खाली पता हमारा रहे कि वीडियो एक आइल बाटे। तो एमे हीरोइन भी जे बाड़ी प्रियंका, पता नहीं हीरोइन के कुछ नाम हो, कुछ पवन पुत्र फिल्म की रह प्रियंका रेवाड़ी शायद नाम है, देखिए नाम हमारे याद है। उतना खूबसूरत ही बाड़ी, उनका नाम जरूर ही याद हर आदमी को हो गई बा। बहुत ही भोला भी बाड़ी और खूबसूरत भी बाड़ी। तो देख ले जाओ आखिर पवन सिंह उनका संगे काहे में कह रहल बड़े, काहे उनका के कह रहल बड़े के कहलू कि लइका बानी। अब केकरा क्या कहत रहे चली देखो जब वीडियो में। एकरा पहले आप लोग से सब पवन सिंह के फैंस लोग से ये रिक्वेस्ट बाटे और भोजपुरिया दर्शक लोग के कि आपके भाई भी थोड़ा गाले वाला मैया कृपा से तो आप लोग प्यार आशीर्वाद जरूर हमरों के अपना दिल के कहीं कोना में जगह दे दीजा, जिससे सब कलाकार के आप लोग प्यार आशीर्वाद देवे नहीं जा। हमारे को गाना आइल बाटे एएफई भोजपुरी यूट्यूब चैनल पर, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे। देशभक्ति गाना तो आप लोग सुनबे कहीं है जा। तो ये गाना के भी बहुत सुनी जा, बहुत अच्छा गाना बाटे और प्यार आशीर्वाद दी जा। और हमके इंस्टाग्राम पे जरूर फॉलो करी जा, और इंस्टाग्राम और फेसबुक पे बीएफसी रिएक्शन के पेज आईडी बनल बा, ओकरा के भी फॉलो कर जाओ। भी कई गो रिएक्शन जोन होला यूट्यूब पर आदमी ना डाल पावेला, ब्लॉग कर दिया जाला कंपनी दोला, तो वही आप लोग के बीच में देखे के मिली। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। अरे कहे कुछ साइड पर अरे आवत आवत तो सभी ए हमरानी औले जवानी काहे को देलो नहदानी। ए हमरानी औले जवानी काहे को देलो नहदानी। जब जब छुआतानी कोहेलो की लाइका बानी, कहियाले मानव छानी कहलू की लाइका बानी। गाना तो हमने स्टेज में डांस भी कैले रही है, गाना पूरा चढ़ गई बा, याद ना पड़ा कालू के सन बा कौन सी डांस कर नजर आ रहा बड़े काफी अलग ऐसा पाया बा। जानी बना बदनी के जान भावे में करे तो साजिया बिहार। छोटे छोटे चूड़ी हमरा आटेला कलाई में, लागी समय वही देह के ढलाई में। के बहाना पर बुझे मानो तो कोई से कटल जाई जानी। गाना वायरल वाला है जब छुआतानी कहलू की लाइका बानी, कहियाले मानव छानी कहलू की लाइका बानी। क्या बचते पता तो लड़का बनी वाला गाना भी खूब बाजा रखा कि इस समय हम गाँव गए हर एक स्टेज हर एक बार आती है ज्यादा युवा लड़का पसंदीदा बन गई रहे गाना ऐसा बेटर तो बा। एक ये ड्रेस तो खींच देने वाला था, ड्रेस अलग ए हमरानी औले जवानी काहे को देलो नहदानी। बड़ा जल्दी खत्म कर दे हलो गाना को, और थोड़ा लंबा कोई ज्यादा मजा होता रहे देखे में। हमारा लगता है अगर शॉर्टे वीडियो हटे पूरा ही गाना ना हटे, क्योंकि कहिए में अंतरा भी देखा बोलो यही से हमारा लगता अभी फुल वीडियो एक आई लिखे, लेकिन जौने आइल बा आप लोग खातिर हम रिएक्शन कर देनी है, जबरदस्त लगा था। और प्रियंका रेवाड़ी जी के हमू देखे खातिर मतलब फैन हो ही गई बात में, अच्छा लगा तारी। इस लहरी के नाम याद आ गया, हमारा नाम बहुत दिन की याद ना रहे। और इस जौन बाटे बहुत जबरदस्त बाटे, तो सब मिला के बढ़िया बाटे, जबरदस्त बाटे गाना। और प्रियंका रेवाड़ी जी के देखे खातिर पवन सिंह जी को स्टेप बड़ा खास लगा रहा, लड़का बानी स्टेप कर रहा बाड़े और गाना बड़ा मस्त रहे।
हमारा भी कुछ ज्यादा खास फेवरेट ही गाना रहे, काहे कि गाना पर हम बताइए कहीं स्टेज में एगो डांस कर रहे तो दिन से गाना ज्यादा चढ़ गई रहे। हाँ जबरदस्त बड़े आप लोग कैसे रिएक्शन लगल जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइए, लाइक शेयर कमेंट कर जा। और भोजपुरी के वीडियो के नया नया जल्दी जल्दी जितना जल्दी फटाफट अपना भाषा में रिएक्शन देखे खातिर चैनल के फटाक तो सब्सक्राइब करके नोटिफिकेशन बेल आइकन जौन वाला ओकरा के ऑन कर लीजिए ताकि नोटिफिकेशन आपके पास पहुंचत रहे। और हमने इंस्टाग्राम में फॉलो कर जा, अपना भाई के तरह से प्यार आशीर्वाद दी जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।